कमरे है पुनः भाई या बार कौन हीरोइन के एक्सरसाइज करत लौका ओह या हीरोइन काफी अच्छा लगा मनो तू दिहले बाड़ू सबके अपन प्रेम दीवाना हो अपन प्रेम दीवाना मनो तू दिहले एकदम वेस्टर्न स्टाइल है बॉलीवुड में क्यूट देखो कौन सी है हमरा जैसन जिंदगी में मर्दाना हो करा सगाई पक्का अरे गजब लागत नया हीरोइन भी बड़ा बढ़िया लागत है भोजपुरिया किंग जमाना कहेला पवन सिंह भाई उमरिया वो तेरी क्या बात है वीडियो का लोकेशन लाजवाब है भाई नहीं आखिर गाना में तो कुछ बात नहीं है पवन सिंह लेकिन भेज दो आप सेक्सी लुक हो ऐसे चलबू लगते कि भोजपुरी गाना जबरदस्त साउथ को में देखे के मिला भाई अच्छा मैं लोकेशन वेस्टर्न गाना इंग्लिश गाना नाभि के नदिया से अखियां हटेल नहीं प्यारी हो गोर देह कतराइल बाड़ू कौन सी के गाड़ी अपन हियो अंदर के सीन आप लोग देखना बन जा रेंज रोवर नाभि के नदिया और जो लग रहा है गाड़ी के अंदर वो नया चीज था तो विदेशी गाय को औले सॉन्ग अंग्रेजी की गाना ऐसा बता आई देखो लोकेशन ही लोग है हमके लफुआ मत बूझा तू करेक्ट हो जाएगा नहीं डींग हो पैसे से ना वाला भैया दिमाग भी लगावे पड़ला हाय भोजपुरिया किंग जमाना कहेला पवन सिंह हो ये भी स्टाइल है एटीट्यूड स्टाइल स्टाइल एक्सप्रेशन किंग स्टाइलिश स्टार इनका काज के बाद कोई स्टाइलिश स्टार अरे तो मुक्काई फोटो ले भाई हां साहबाद के सुरमा है साहब आता भोजपुर राणा बक्सर से सलाम सब रोहतास मिला के जाए बैसाख में हो जाए बैसाख में हो जाए अच्छा साहबाद ड्रेस भी बड़ा अच्छा लगा लगल हमके आँख में अपना चल के हम वो खरीदो चाहते हैं जाए बैसाख में आप लोग इसका आगे ले लो मत करवाबो हीरोइन भी काफी अच्छा लगा बहुत बढ़िया बहुत खूबसूरत गाड़ी क्यूट जोन था हाय भोजपुरिया किंग जमाना कहेला पवन सिंह ये सुनता जियो की चिंता का तो जवाब ये है देखे खाली तक अच्छा यहाँ के गाना सुनत रहे मतलब कल्पना रहे कि रियलिटी बाटे कि पवन सिंह के गाना सुनत सुनत लोग खो पवन सिंह जाला। के सपना देखे लागे अब कौन सी गाना खो जाला कि भाई गाना सुनने के आगे पीछे वीडियो देखला तो का तरह लगला कैसा लगला वीडियो को फिर भाई बहुत बढ़िया लगला वीडियो एक शब्द में कहम कि पते ना चला कि शुरुआत कब तो होला, भाई खत्म कर भाई काहे से कि वीडियो में सुन लो पहले वीडियो की है खासियत बा हमरा पते ना चला लगे वीडियो कब शुरू भइल और कब खत्म भइल अतना मतलब नया नया चीज बाटे अतना कुछ दिखावल गेल बा अलग अलग तरीका से लाजवाब बा बोलिए देखो भैया सबसे बढ़िया जो तारीफ करे के चीज बा ऊ बा ए वीडियो के लोकेशन और जो ना तरीका से फरमावल गेल बा छत पर के सीन आप लोग देखने जा कार के सीन देखने जा एकरा बहरी भी आप लोग देखने जा एकरा अलावा भी पार्क में पवन सिंह एंट्री कर रहल बाड़े तो 4-5 गो लोकेशन मिलावल गेल बा कार के अंदर के भी आप लोग सीन देखने जा और गाना के डिमांड देखी कि वो छोट बच्चा का डांस भी करावल गई पवन सिंह के गाना पर एगो बुढ़ऊ भी आकर डांस के लिए पवन सिंह के गाना पर तो इतना बढ़िया डायरेक्शन के लिए बा ऋषि राज जी तो डायरेक्शन के तो काबिलियत तारीफ बाड़ी ऋषि देखिए राज एक बात हम कि हमेशा एगो कंप्लेन रहत रहे हाँ कि भोजपुरी में ना भोजपुरी के अंदर तो सबके पसंद भोजपुरी में कैसन को बने भोजपुरी में लोग भाव पसंद मुखड़ा ही कहीं भी बाटे कंप्लेन रहत रहे कि भोजपुरी में वीडियो खास ना क्वालिटी ना पला लेकिन आजकल पवन सिंह जी भले गाना के व्यू कम जाए भैया माना तनी बड़ तो बड़ होबे कर लेगा खातिर माने के पड़ी भले कम व्यू जाए चाहे कुछ भी होखे लेकिन पवन सिंह जी जन क्वालिटी नहीं खन गिरावत जी जन हाँ। शुरुआत कइले बड़े वीडियो के एगो वीडियो आ जाई लेकिन अगला जन वीडियो आवत तनु ए वीडियो का आदमी भूल जाता पीछे वाला हमारा वीडियो भूल देखिए जाता वीडियो क्वालिटी हमार वाला डांस जब से शुरू कइले पवन सिंह
तब से अपन वीडियो के कभी नॉर्मल ना आपके होके देले ध्यान देखिए सबसे बड़का खास बात बाटे कि आरा पटना में सब शूटिंग हाँ, कइले बाड़े सबसे के बड़- कइले बा कोनो हिंदी के डायरेक्टर नहीं खन आई कोनो आउटसाइड के डायरेक्टर नहीं खे आई जे भोजपुरी में पहले करत रहन उहे करत रहे लेकिन काहे कि करवावल गइल करवावल बा गइल बा। समय दिहल गइल बा वो डायरेक्टर के समय दिहल गइल ओसन मौका कि दिहल अपन टैलेंट भी निखार पहिले के हो ऋषि राज जी कइले बाड़े हाँ। रवि पंडित जी के हम लोग पटना में पहले शूट लगावत रहे लोग अंकुश राजा गुंजन सब कुछ करत रहे लेकिन आज बड़ स्टार के साथ वो लोग के पहचान मिलल आज अब हम आप चर्चा करे लगे नहीं जाने हाँ। न्यूज में आप लोग जाने रवि पंडित रवि जे भी ऋषि राज जी। रवि शास्त्री रवि राज ऋषि राज जी बाड़े सबके के नाम जाने लागल अब ये लोग के फिल्म भी शायद आवे वाला दिन में मिले लागे इतना अच्छा डायरेक्शन कर रहल वालो तीन अब देखत नहीं बिल्डिंग पे 3 स्टेप में आ, सबसे बड़ बात कि सोचे के बा भैया बात बाकी कितना बढ़िया सोचले वालों कि भाई ऊपर भी दिखावे के बा 10 गो हीरोइन के भी आगे रखले वालों तो कोरियोग्राफर के भी बड़ा मतलब कि तारीफ पाई सब कितना बढ़िया कुछ सब कोई इतनी एक ही बातें कहनी आप लोग के कि वीडियो कब शुरू भइला कब खत्म भइला पते ना जौन गाड़ी में सीन ले रहा हाँ, गाड़ी में scene ले- देखी हम कहत नहीं पैसा लागेला उतने पैसा लागत हुई 5-10 जौने बजट अब हमारे नहीं के पता कितना बजट लागेला उहे बजट लागेला उहे चीज उहे हीरोइन हीरो लगेला जानते ना भैया दिमाग जब लगा दिया जला नु तो कम पैसा में भेनु अच्छा चीज निकल जाला साउथ में बॉलीवुड में का बा पैसों लागेला प्लस दिमाग भी लगावल जाला उहे चीज भाई ये वीडियो के सबसे बेस्ट जो चीज हमारा लागल बा उ बा वीडियो के लोकेशन वीडियो के क्वालिटी और प्लस में जो स्टार कास्टिंग बाजी की पवन सिंह के साथ इतना बढ़िया हीरोइन के मॉडल बनी कॉन्सेप्ट डायरेक्शन जोन बा So- ए तरह कॉन्सेप्ट जे सोचले बा कैसन के होके चाहिए ई चीज के डायरेक्शन और दूसरा का चीज ड्रेसिंग के भी हम काबिले तारीफ करम कि जो पवन सिंह का कार के अंदर जो ड्रेस पहनले बारे चश्मा पहनले बारे साफ तौर पे एटीट्यूड छलक रहा भैया और ड्रेस और चश्मा में वो गाड़ी के अंदर के सीन तो डायरेक्शन के स्टार कास्टिंग के ड्रेसिंग के काबिले तारीफ कितना star कर देबो? 5 में से 5 स्टार है देखी हम तो इहे कहम कि भोजपुरी गाना के जो लेवल बा जितना भोजपुरी मतलब भोजपुरी गाना भोजपुरी वीडियो कला के मतलब दुनिया ई समझेला वो हिसाब बस उहे आवा हो, एकरा सुनी स्टार लगा कोई जाओ, स्टार पकड़ा पकड़ी कोई जाओ। स्टार मायने ना रखता एकरा पर हम स्टार कुछ मायने ना करम कि जबरदस्त बा ई गाना हॉलीवुड साउथ वेस्टर्न गाने जो इंग्लिश गाना ओकनी के टक्कर दे रहल ओकनी जैसन बा तो भोजपुरी में स्टार एकर मायने नहीं रखत जबरदस्त बा और आप लोग से रिक्वेस्ट बा कि आप लोग सपोर्ट करिए जैसन गाने के चाहे और नया साथ ही नया साथ स्टार भी क्यों हाँ, करो। नया भी गाना नहीं नया सिंगल वीडियो ला रहा बड़ा आपके बीच तो आप लोग वो भी वीडियो की देखी जा और साथ ही साथ यदि आप लोग गाना के नहीं किया देख ले तो गाना के ओरिजिनल लिंक हम डिस्क्रिप्शन में देले बनी जा और आप लोग तिवारी ब्रदर्स पर अपन प्यार दी जा और कंग्रेस बधाई भी दिखा जाओ वर्ल्ड वाइड रिकॉर्ड के माध्यम से हम म्यूजिक वाइड नीरज और ये आप लोग नीरज बता सिंह प्रोड्यूसर में नाम आप लोग को बता दी कि गाना 3 दिन ट्रेंडिंग में रहा 4 दिन हां 4 दिन ही गाना की चीज वीडियो बा। ट्रेंडिंग में रहे चीज बा। चीज की क्वालिटी के देख लेनी का पैदा होला कि 4 दिन ही गाना ट्रेंडिंग में ये रहे तो कहते लेकिन अपन लोग तो जानते बा भोजपुरी पवन सिंह सब कोई जानता सब कोई गली गली हर आदमी पवन सिंह जानता है भोजपुरी लेकिन बाहर के लोग इज्जत हाँ, काहे दे रहे 4-5 सब दिन काहे ट्रेनिंग में ही लेकिन दिखाना रहे। वैसन चीज सात है, नौ तो वही सौ बाहर तेरह के लोग भी लोग भोजपुरी के रिस्पेक्ट करी भोजपुरी चीजन के रिस्पेक्ट करी तो भैया आप लोग चैनल के हमनी जरूर ही सब्सक्राइब कर लीजिए और घंटी वाला बटन दबा लीजिए कोनो वीडियो डाली जाए आपके पास सबसे पहले पहुंचे तो मिले तक जा एगो नया वीडियो में एगो नया वीडियो पर रिएक्शन करते तब तक के लिए बाय बाय टेक केयर जय भोजपुरी तो कैसा लागल आप लोग के कोनो गलती उलती होई होई माफ करम जा अपन भाई दोस्त समझ के आप लोग के ही जा आप लोग खातिर लेवे नहीं जा नीचे कमेंट सेक्शन में बनाए दीजा और भोजपुरी के कोनो भी नया नया वीडियो के रिएक्शन देखे खातिर तिवारी ब्रदर्स के अपन भाषा में अपन आवाज में अपन शब्द के साथ मजा लिए जा नीचे कमेंट सेक्शन में बताई जा और लाइक करी जा सब्सक्राइब करी जा और चैनल के ज्यादा से ज्यादा तनी शेयर कर जा वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर कर जा तो और पब्लिक तक तभी न पहुंची तो पवन सिंह के फैन बनी जा तो जरूर लाइक करम जा और भोजपुरी के फैन बनी तो वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी जा जय भोजपुरी एकता प्रयाग रखी जा।